दिवचल पालिके वतीन संवसारीक महिला दीस व्हडा उमेदीन मनयलो। दिवचल सामाजिक भलायकी केंद्र आणि मिनरल फाउंडेशनाच्या जोडपावलान बाजार संकुलांतल्या सभाघरात विशेष कार्यावळ आयोजित केल्ली। ह्या वेळार मिनरल फाउंडेशनाच्या वतीन बेटी बचाव बेटी पढाव खाला नाटकुले सादर केले। तशेंच नाटकुल्यांतल्या कलाकारांचो ह्या वेळार भोवमान केलो। दिवचल पालिकेचे नगराध्यक्ष कुंदन फोगरे, मुखेल अधिकारी क्लॅन मदेरा, नगरसेवक विजयकुमार नाटेकार, ॲडव्होकेट रंजना वायगणकर, ॲडव्होकेट अपर्णा फोगेरी, निलेश टोपले आणि अनिकेत चणेकार, मिनरल फाउंडेशनाची लक्षता बांदेकर आणि हेरांच्या हाजेरीत सुवाळ्याचे उक्तावण जाले। पळोवयात बेटी बचाव बेटी पढाव या नाटकुल्यांतली कांय खिणां।